अस्सलाम वालेकुम दोस्तों, जियां तमां आहियां ज़ाहिद अली तहीम ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो Z80 ऑफिशियल यूट्यूब चैनल। दोस्तों, अॼु जी हिन वीडियो में मां तव्हांखे सतार लाड़ उर्फ़ मज्जू जे बारे में ॿुधाइण वारो आहियां। दोस्तों, वीडियो शुरू करण खां पहिरियां तव्हां दोस्तनि खे हिकु नंढड़ी गुज़ारिश आहे, जे अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते पहिरियों दफ़ो आया आहियो त मुंहिंजी वीडियो खे लाइक कयो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो। जी दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सतार लाड़ उर्फ़ मज्जूअ जी न्यू फिल्म अची रही आहे ऐं हिन फिल्म जो नालो छा आहे ऐं हिन फिल्म में सिंध जा मशहूर अदाकार कहिड़ा कहिड़ा आहिनि, जीअं त मुमताज़ खासकेली, अली रज़ा मेहसर, पावली मश्करनि जे ॻोठ वारी, शमा मंगी ऐं सतार लाड़ उर्फ़ मज्जू। इन्हनि खां अलावा सिंध जा बहितरीन पिण नाले वारा अदाकार हिन फिल्म में आहिनि। दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन फिल्म जो डायरेक्टर केरु आहे। जी दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन फिल्म जो डायरेक्टर सतार लाड़ उर्फ़ मज्जू आहे ऐं हीअ फिल्म कहिड़े चैनल ते रिलीज़ थींदी इहो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां। दोस्तों, हीअ फिल्म सतार लाड़ उर्फ़ मज्जूअ जे यूट्यूब चैनल ते रिलीज़ थींदी तमामु जल्द। दोस्तों, हिन फिल्म जो नालो आहे ग़ुलाम हैदर। तमामु जल्द ई मज्जूअ जे चैनल ते रिलीज़ कई वेंदी। दोस्तों, अॼु जी हीअ नंढड़ी वीडियो तव्हां दोस्तनि खे पसंदि आई हुजे त मुंहिंजी वीडियो खे लाइक कयो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो। महिरबानी दोस्तों, अल्लाह पाक तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत रखे। ॾिसंदा रहो Z80 ऑफिशियल यूट्यूब चैनल।